Sonotek Cassettes. अरे वीरू तू? ना ला दे। अरे न्यू कुकर मेरे यार, अरे आज या बिना बादल बरसात की सी। न्यू है। वाह भाई वाह, और ठीक सै ना? हाँ, सब ठीक सै भाई। और म्हारी भाभी का क्या हाल सै? बढ़िया भाई, सब ठीक सै। वाह भाई वाह, बड़े अच्छे दर्शन दिए। आजा भीतर नै। सोनी, ए सोनी। जी बाबा जी। बेटा चाय चुए ल्या, देख तेरा अंकल जी आ रहा है। नमस्ते अंकल जी। नमस्ते बेटा। बैठ भाई वीरू। मैं भी बाजार कानी सरक्या था इब, पर तू नू बता वीरू, घर तै आया सै अक ड्यूटी पर तै? भाई रे मेरे, आया तो घर तै ही। अच्छा, अच्छा। सोची, आज जाणो कट्ठे चल पड़ेंगे ड्यूटी पे। कट्ठे तो भाई वीरू, बात न्यू सै, मैं तो इब 3-4 दिन जांदा नहीं। अरे रे मेरे। हाँ भाई। तू तो कहे कई दिन जांदा नहीं, पर तने भाई वा मास्टरनी याद कर रही थी। अरे झूठी कसम। पापा चाय। अच्छा बेटा। बेटा उरे नै। अरे रे मेरे, या तेरे नाम की छोरी सै के? हाँ भाई वीरू, तने सही पिछाणी। बहुत गर्म चा है भाई। एक बात सै, तू भी अच्छा राज सै। ड्यूटी पे तो तू याने याने बाळकां का जिक्र करे था, पर भाई यू तो तेरे सिर पर खर्चा तैयार हो रहा है। खर्चा तो सच लिए सै वीरू, पर न्यू है, माँ बापां नै तो बाळक सदा याणे लाग्या करे। हाँ, हैं? हाँ, ठीक है भाई, ठीक है। छोरी 12 पढ़ा दी भाई, अर देखे आगे पढ़ांदा नहीं। क्यों? क्योंकि आजकल जमाना खराब सै वीरू। ठीक है भाई। पर मेरे बेटे, तू तो बच गया इस खर्चे तै, तेरे तो कोई छोरी है कोन्या। तू तो भाई कति मौज में सै वीरू। अरे मौज में के हूँ, चिंता तो मन्ने भी रह सै भाई। म्हारे भी एक छोरा मलंग हो रहा है। इब के करे सै छोरा? करे के है, बीए कर ली, इब हांडे जा इंटरव्यू देंदा भाई। वीरू एक बात कहूँ, जब बुरा ना माने तै। ए मेरे यार, एक क्यों, दो कह। क्यों ना इस दोस्ती नै रिश्तेदारी में बदल दे? अरे, यू तू के कह रहा है? भाई देखे, तू मन्नै आच्छी ढाल जाणै है अर मैं तन्नै आच्छी ढाल जाणू, फिर बाळकां में भी के कमी हो सके सै? अरे जो कोई देखे, ना तो तन्नै धक्के खाणे पड़ेंगे, अर भाई ना मन्नै धक्के खाणे पड़ेंगे। मैं तो खुश हूँ, पर भाई घरां जाके सलाह करणी पड़ेगी। अरे भाभी मेरे तै नहीं नाटै, अर मैं जाणू सूं, आप मान जाएगी। तू घरां आ जाइए। ठीक सै भाई वीरू। रे, रे मेरे, बातां बातां टाइम का बेरा भी नहीं लग्या, बहुत आण होगी भाई, तू मन्नै चालण की इजाजत दे दे। अच्छा चल। हाँ। अरे क्या कर रहा है यार? मार डर लग रहा। खेल तो ऐसे खेला जाएगा, ऐसे ऐसे नहीं खेला जाता। खेल तो नहीं खेला जाता, खेलना तो खेल लेना चला जा। नहीं खेला जाएगा भाई। हाँ, यूं कोई काम नहीं है। अरे खेल तो खेल ले। यार, दो घणा नहीं पड़ रहा तो मेरा तो ये कुछ है। ठीक है ना? माँ, ए री माँ, भूख लाग री, रोटी घाल दे। बेटा, आ गया तू? अच्छा बैठ, मैं घालूं सूं। यार संजू, घालेगी के? सुक्की देवेगी, सोचना पड़ेगा। वा ताई धापू की घिरड़ी के काम आओगी? क्यों ना मैं उस घिरड़ी ने ठा ल्याऊं। इतने माँ रोटी ल्यावे, इतने उन्हें ठा ल्याऊं। सही काम है। चल भाज ले, थोड़ा आना है। काकी, संजू ने देख्या, कित जा रहा है? इब तो आड़े बैठा था, रोटी घालण की कह था, पता ना कित गया। काकी, फार्म भरण जाणा था, मेरे तै तो कह्या घरां चाल, आप बेरा नी कित लिकड़ गया। बेटा बल्लू, हमने तो बेरा ना कित आवै है, कित जावै है। अच्छा काकी, मैं टोह के ल्याऊं। ले, घी तो पा गया। इतना लगे लगे दूध भी उतार लिया। ओ तेरे, यो क्या हो रहा है? हिल गयो तो। हेलो, ओ तेरे, फंस गया तो। भाई सारा धस गया। अरे कुण सा है? कुण है तू? अरे कुण सा है? अरे कुण सा है? कुण सा है? कुण है तू? अरे कुण सा है? कुण है तू? हाँ भाई, कोई काटड़ा बिकाऊ है भाई? ए, काटड़ा बिकाऊ है क्या भाई? काटड़ा बिकाऊ? काटड़ा बिकाऊ है क्या भाई? काटड़ा बिकाऊ है? ए, काटड़ा बिकाऊ है? यार संजू, क्यों ना ताऊ की म्हैंस काटड़े बिकाऊ नै बेच दूं? उसनै भी बेरा लाग जा लठ मारण का। वो भी क्या ना दूध पी लेगा। ए काटड़े बिकाऊ, रुकिए रे, रुकिए भाई, देख भाई। हाँ भाई, के कहो था? रे म्हारे एक इसी म्हैंस है, बाल्टी में दूध नहीं छोड़दी, पीपे में चून नहीं छोड़दी। कोई उस धोरै जा तो माण ना आवै। देख मेरी क्या हालत कर रखी है, उसनै ले जा तू, कै रुपये में ले जा, उन्नै काट ले जा भाई। दुखी होंदा ठीक फंसे, मार ले छापा, फेर के लुटेगा। भाई ले लूंगा। अरे ये पकड़ 1000 रुपये। अरे बोलिए ना भाई, मारनी ना तो अपने आप पे देख लूंगा। तू बता कड़ै बंध रही है? देवा बंध री स्यामी, जा खोल ले। ठीक सै भाई। यू कौन सै म्हारी म्हैंस नै खोलण लाग रहा? अरे कुण सा है भाई? अरे म्हैंस नै खोलण लाग रहा तू। अरे खड़्या रहो भाई, रुकिए, रुकिए। अरे रुकिए भाई, रुकिए। अरे तू चोर तो नहीं है भाई, म्हारी म्हैंस नै क्यों खोलण लाग रहा तू? अरे भाई, म्हैंस नै क्यों खोल रहा है भाई तू? अरे क्या बोल रहा बुड्ढे तू? तेरे को चोर चार दिखूं के मैं? 1000 रुपये में ले रखी तेरे लौंडे तै भैंस। कुण से लौंडे पै ली है भाई तन्नै? हो रहा लौंडा। सामने कौन सा लौंडा है? अरे तू, ओ तेरी बाण में, ये आ लिए। ठा गया तू तो, भाज। नीचे रे, नीचे, नीचे, नीचे रे। अरे संजू, यो क्या हाल बना रख्या तन्नै? अरे आदमी क्यां तै इकट्ठे कर रखे अड़ै? पेटे क्यां चढ़ रहा है? थल्लै उतर। अरे बल्लू, अरे यू संजू सै भाई? हाँ संजू, बताओ के बात होगी? पेटे क्यां चढ़ रहे हो? तू एक बै इसनै तलै तार दे, तन्नै भी बेरा लाग जाएगा। अरे यू तो 1000 रुपया में म्हैंस नै बेचा था मेरी नै, मेरा नाश करा था यू। फिर तन्नै मेरा लठ क्यों मारा? अरे लठ में भी टोटा, तन्नै मेरा सारा दूध खिंडा दिया और सारा घी खिंडा दिया। तू एक बार तलै उतर जा, मैं तन्नै बताऊंगा मैं आज। अरे संजू, तलै आ जा भी एक बार। फिर तो माड़े दूर हो जाओ, आ जाऊंगा। ले, हट गया, आजा। है, इब ताऊ तो भाजगा, मेरे 1000 रुपये दे दे। द्यूं के तन्नै 1000 रुपये की रसीद? अरे यो रे छोरियो, अरे ले इसनै 1000 रुपये की रसीद देवेंगे रे। अरे ताऊ, ये छोरे क्या करेंगे? अरे करेंगे क्यों नहीं, तेरा बोथा ठा के तेरे 100-100 के नोटां की गड्डी भरेंगे इसमें तेरी। ताऊ, उसकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ, वो भी तेरा ही बेटा है, माफ कर दे मेरे कहे तै। जब तू कहे है तो जाण दे भाई, पर माड़ा सा उसने समझा के रख्या करो, या अच्छी बात कोन्या सै। अच्छा ताऊ, ठीक सै, आगे समझाया रखेंगे, ध्यान रखेंगे। हाँ, ठीक सै भाई, अपणा समझा के राखिए अपणे ने। अरे, किधर है तू? उड़ै इंटरव्यू नै वार होण लाग रही। मैं तो तैयार सूं इंटरव्यू का, देखियो झोला तैयार कर रहा, मैं तो तेरी बाट देखूं, कित था तू? अरे, के रोला हो रहा सै? कुछ नहीं काकी, इब आके बताऊंगा, इब तो वार हो है। चल रे। रे, सुणै सै के? हाँ, लो चाय। रे न्यू कर, बैठ एक बार। वो मेरा दोस्त नहीं है के रे मेरे? हाँ, हाँ। आज मैं उससे मिल के आया सूं। म्हारा संजू का रिश्ता करण की कह रहा हूँ। ले लो ना फिर, मन्ने भी सुख हो जाएगा। मन्ने उसने बतेरी समझाई, भाई छोरा इब नौकरी नहीं लाग लिया, रोजगार शुरू होगा तो जब बता तेरी छोरी ने किते करके खुआवैगा। पर वो तो मान्या नहीं, जिद पकड़ रहा है। फिर आपने क्या कही? मन्ने उसते या कह के पिंडा छुटाया है, घरां जाके छोरे की माँ तै बतलाऊंगा, फिर बताऊंगा। ले बता, मेरे घर में बहू आवै अर मैं नाटूं, मेरे बरगी निर्भाग भी कुण हो सै? हो रही है मेरी सलाह, अर आण दे उसने, मैं तो हाँ करूंगी। ठीक सै भागवान। बदतमीज, दिखाई नहीं देता? अरे दिखाई तो देवै है, पर तेरे बरगे लाल पीले होरे नै देख के तो आँख चुंदरा जा। अपनी आंखें ना संभाल के रखिए, देखिए कदे फूट जा। अरे डट जा माणस। अरे कौन सै भाई, खोलूं सूं। हाँ बोल। जी, राममेहर का घर यो है के? हाँ, राममेहर मैं हूँ भाई। नमस्ते बोल। अंकल। हाँ, नमस्ते, नमस्ते। भाई, मन्ने पिछाणे तो कोनी भाई। ओ अंकल, आप क्यूकर पिछाणोगे? आपने तो मैं कदे देख्या नहीं। मैं आपका दोस्त नहीं है वीरू, जो आपकी गेले नौकरी करे है, मैं उसका लड़का हूँ, संजू। अच्छा, अच्छा। अंकल, आप न्यू क्यूकर घबरा गए एकदम? ना बेटा, घबराने वाली कोई बात नहीं। आजा, भीतर नै आजा। अच्छा जी, चलो। हाँ, ठीक सै, पर बेटा, न्यू अचानक क्यूकर आणा हो गया? म्हारा रह था एक इंटरव्यू। इंटरव्यू देण आया था। अच्छा, अच्छा। और वो हो गया कैंसिल, वो काल बखते का। अच्छा। मन्ने सोची, क्यों ना तू आड़े डट जा अंकल धोरे। घर तै आऊं है तो घणा लेट हो जाऊं है। ठीक है भाई। काल आड़े तै बखते पहुंच जा टाइम पे। ठीक है बेटा। यहाँ आ गया मैं तो। कोई बात नहीं बेटा, तेरा ही घर सै, तू बैठ और मैं तेरी आंटी ने चाय कह के आऊं, तू आराम कर, हैं? अच्छा, अच्छा बेटा, हाँ। अरे उरे नै आ एक बै। हाँ, क्यों सारी आंधी सी गेल ठा लिया करे? आंधी सी नहीं बोली। अरे वो बीरू नहीं आया था के मेरा दोस्त? हाँ। उसका छोरा संजू आ रहा सै। हाँ, न्यू क्यूकर आया हो? देखे, इसका तो मन्ने बेरा नहीं, किसी इंटरव्यू अंटरव्यू के चक्कर में आ रहा होगा। बोले, "अंकल जी, आज डटूंगा और कल चला जाऊंगा।" ए बेटी सोनिया। हाँ माँ। बैठक में एक छोरा आ रहा है, तू न्यू कर, उसने एक गिलास पानी दे आ। ठीक है माँ। डाकी अंकल ने कमरा जमा बढ़िया बना रखे, फोटो फोटो ला। तू? तू? मन्ने बेरा थारे आणा है। सॉरी। उसके तो ब्याह का जिक्र नहीं कर रहे थे आप? हाँ। फिर उसने ब्याह ब्यू के बारे में भी बेरा है कि नहीं? देखे, शादी का तो मन्ने मालूम नहीं, चल दोनों पता कर ले। ठीक सै, चाल। गोरी तेरा रूप घणा प्यारा लाग्या, गोरी तेरा रूप घणा प्यारा लाग्या। लागे जणु चांद धरती पे आग्या। पिया तेरा रूप घणा प्यारा लाग्या, पिया तेरा रूप घणा प्यारा लाग्या। पहली नजर में तू दिल में समा गया। गोरी तेरा रूप घणा प्यारा लाग्या। पिया तेरा रूप घणा प्यारा लाग्या। नजर झुकावे तो सांझ सी हो जा, नजर उठावे तो दिन सा लिकड़ जा। दिल की तमन्ना मैं कुछ भी न चाहूँ, बस मन्ने तेरा प्यार यूं मिल जा। इश्क तेरा मेरी नस नस में समा गया, इश्क तेरा मेरी नस नस में समा गया। लागे जणु चांद धरती पे आ गया। हो पिया तेरा रूप घणा प्यारा लाग्या। गोरी तेरा रूप घणा प्यारा लाग्या। तेरे सिवा कुछ भी ना भावे, देखूं मैं जित भी नजर तू आवे। दिन न गुजरता, रात न कटती, सो जाऊं तू सपन्या में आवे। साची मन्ने जिसकी तलाश थी वो पा गया, साची मन्ने जिसकी तलाश थी वो पा गया। पहली नजर में तू दिल में समा गया। गोरी तेरा रूप घणा प्यारा लाग्या। पिया तेरा रूप घणा प्यारा लाग्या। तू मेरी जिंदगी में आई, सारे जहान की खुशियां ल्याई। सातों जन्म ना होंगे जुदा हम, आज ये हमने कसम है खाई। राम जोगी सूं, तू ही मेरा रब, तू ही काबा। राम की सूं, तू ही मेरा रब, तू ही काबा। लागे जणू चांद धरती पे आ गया। दिया तेरा रूप घणा प्यारा लाग्या। गोरी तेरा रूप घणा प्यारा लाग्या। नमस्ते आंटी। नमस्ते। नमस्ते अंकल। पी लिया पाणी बेटा? हाँ, पी लिया अंकल। ल्या फिर, यो गिलास मन्ने दे। और घर में सब ठीक ठाक है ना बेटा? हाँ आंटी, सब ठीक ठाक सै। कई दिन हो लिए बेटा, तेरा पापा भी आया था अर वो न्यू कहवै था तन्ने बीए कर ली, इब तू नौकरी तै ही हांडै है। हाँ आंटी, कोशिश तो कर रहे हैं, आगे फिर किस्मत सै। हाँ बेटा, तू ठीक कह सै। बेटा, तेरा बाबू कुछ म्हारे बारे में भी जिक्रा कर रहा था, घर के बारे में कर रहा हो, आड़े के बारे में कर रहा हो, कोई जिक्रा हो? आड़े बारे में तो बेरा नहीं, पर आपकी ड्यूटी के बारे में जरूर जिक्र कर रहा था। के जिक्र कर रहा था ड्यूटी के बारे में? यो एक तेरा अंकल जमा रंगीला आदमी है, उस शीला मास्टर ने पैंडा नहीं छोड़ा जब तक उसकी ड्यूटी उसके धोरे नहीं लाग ली। चुप हो जा। क्यों चुप हो जा? बोल रे बेटा, बोल तू। और के कहवै था तेरा बाबू उस मास्टरनी के बारे में? यो है कि अक म्हारा अंकल उन्हें घुमाण भी ले जा रहा है और बाजार में कुल्फी खुआ रहा है। ये सै तेरी करतूत। बस या बात नहीं शीला, मतलब राधा देख। मैं तो न्यू कहूँ सूं, अक घर में रसोई का सामान खत्म हो गया, तै तू बाजार में कती न जागा। अरे वा बुआ तेरी, वा मास्टरनी, उसने तू बाजारां में घुमा घुमा के कुल्फी खुआवै। अरे भागवान, यू छोरा झूठ बोले सै, यू म्हारे घर का नाश करवाओगा बुढ़ापे में। हाँ, यू झूठ कोन्या बोलता, यू तो साची बात कहवै है। ऊं तो तू न्यू कह सै, अक हजार हजार रुपये ल्यावां ट्यूशन पढ़ा के, हैं? घर में तू एक आना देता नहीं, सारा उस मास्टरनी पे खर्च करे, और मेरी सौतन बना रखी तने। अरे, मैं किसे मास्टरनी ने नहीं जानता, इसका बाबू झूठ बोलता होगा, मजाक कर रहा होगा। हाँ, मेरा पापा तो कदे भी झूठ ना बोले। हरिश्चंद्र की औलाद। अरे, अरे, मैं तो लड़ाई ना दाबूं, और तू दूणा दीवा बाल रहा। तू इसने चुप करके ना अपनी सच्चाई दबाना चाहे है। साची बात तो कड़वी लाग्या करे। आंटी, मेरा पापा कह रहा था, एक दिन तो ये ताजमहल देखण भी गए थे। हाय राम, तू किसका काम करे था? तन तो सारी उम्र न्यूए काचे काटे हैं। अरे जखोई, ताजमहल दिखाया नहीं, मन्ने ताजमहल बनवाया था। इसा मैं तेरे बाप ने कती ए रांझा ला लिया। बोल, और बोल ले। जो किमे और कसर रह रही हो ना भाई, अपने पापा की बताई हुई, वा भी पूरी करे। अरे ले मैं तो चल्या। शीला, शीला, शीला की जवान। ए, जा ना भुंडे। हैं? इस छोरे ने तो चाला कर दिया। आध घंटा आए ने नहीं होया और घर में महाभारत करवा दिया। अरे इब परसों तई तो बेरा नहीं के करेगा। जब इन्ने मेरा ही जीना हराम कर दिया। मैं तो सोचूं था ब्याह कर दूं, पर यू के छोरी ने जीण दे है। वा, कोनी। बेटा, आड़े तो गर्मी है, लाइट भी कोनी आज। अर तू न्यू कर, ऊपर जा, ऊपर जाके कमरे में बैठ जा। ठीक सै आंटी, जाऊँ तो। सोनी, ए सोनी। ए बेटी, ऊपर का तो तू ताला मारी, अर वो छोरा बाहर खड़ा होगा, अर तू न्यू कर, चाबी ले जा, अर ऊपर का ताला खोल के उन्हें बैठा का। ठीक सै माँ। हाँ, जा। आए हाय रे, के चीज सै। के पटाखा सै रे, जिसने भी मिल रही होगी, उसकी तो जिंदगी बन रही होगी। उस पटाखे ने फोड़ के देख, उसमें कितनी आग सै। और तने बिराणे घर में आके शर्म नहीं आंदी? तेरी अपनी तो इज्जत सै नहीं, दिखे औरां की भी तारन आ रहा है। चल, तू इब आड़ै ठीक नहीं, दादा धोरे बैठक में चल, चल आड़े ते। ठीक सै तो। हैं? मेरे बेटियो, चोरी करो हो, मैं देखूंगा तुमने। मेरे बेटियो, चोरी करो थे? फेर, म्हारे पास पीसे तो सै नहीं, वो हमने कौन चीज देण लग गया? अच्छा, एकले एकले खाओगे तो ल्या, मेरा भी हिस्सा दो। कड़े, कड़े है हिस्सा, जब ठाण लागे जिबे तने पकड़ लिए। अच्छा, रे लड्डू खाण ने तो मेरा भी जी कर रहा है। रे, बन गई बात। यूं करो, तुम आड़े रखो, मैं ल्याऊं। तेरा लग गया बेरा। बाबा। कौन भाई? मैं आपते एक बात पूछणा चाहूँ। म्हारे धोरे के पावेगा पूछण में? हम तो भूखे भिखारी हैं भाई। कुछ खाण ना मिल जाए तो खा लें, नहीं तो भूखे अपणा गाळां में हांडे जाएं। न्यू कहूँ बाबा, मन्ने जब तै आपको देख्या ने, आप आड़े तपदे पाओ हो। ल्यो, मेरे धोरे 500 रुपये हैं, आंदा जांदा कुहां और दे जांगा। लागे बड़े घर का सै। बाबा, मन्ने आप पे घणा तरस आवे है। मेरा एक बार आपके गले लग के रोण ने जी कर रहा है। क्यों नहीं बच्चा, क्यों नहीं? तेरे जैसे भागवान तो तरस खाण आले बहुत कम मिले। आ मिल जा गले, आजा। बाबा, आप ते मिलके मेरा मन घणा खुश हो गया। इब तो जाऊं मैं, फेर कुहां मिलेंगे तो। अच्छा बच्चा, भगवान तेरा भला करे। अच्छा बाबा। तरक्की हो तेरे काम में। अच्छा, ऐसे आदमी का भला राम जरूर करे भाई। लाला जी, ल्यो 100 रुपये और यो डब्बा दे दो म्हारे ते। ले लो डब्बा। चलो रे। अच्छा, आज तो न्यू पता लगेगा, 500 का घणे दिन हो गए देखे। हैं? पीसे कित गए? हैं? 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 अरे मेरे पीसे! अरे भिखारी लूट लिया रे। ओ भला आदमी कोनी रे भाई, यो तो कोई ठग मिल गया। ओए होए, छोड़ूं कोन्या भाई। अरे भिखारी लूट लिया। ओ तेरे की, जमाना बुरा आ गया भाई। छोड़ूं ना प्यारे, किते जा लिए, चाहे अपनी माँ की पिंडी तले बड़ जाइए चाहे। ले, ये तू ले, ये तू ले। ओ तेरी। छोड़ूं कोनी प्यारे, छोड़ूं नी। होगा तो तू कड़ी रावण तो रही, दूर तो तू गया नी। छोड़दा नी तन्ने मैं। ओ तेरी गए, यू आ लिया, तौले कर ल्यो, फंसवा दिया मेरी सासू आ। ठगे ने ते इतने भूंडे मारेगा। लो, यो लो, और मेरे ते भी दे दो। एक बार मन्ने न्यू बता दो, 11 मेरे की बैठक कित है? कोई से नहीं, सीधा चले जी। ठीक सै, मेरे ते एक दे दो, यो डब्बा भी तो मैं ले जाऊं, मैं भागू हूँ। छोड़ूं कोनी प्यारे, चाहे तो अपनी माँ के पिंडी तले बड़ जाइए, ओड़े ते काटूंगा। तेरी माँ मरेगी आधी रात के 12 बजे। दादा, राम राम। राम राम। कौन सा सै? माड़ा ऊंचा बोल, मन्ने ऊंचा सुणै सै। कौण सा सै? पिछाण्या कोन्या। दादा। हाँ बेटा। मैं वो राममेहर का दोस्त वीरू है ना? हाँ, हाँ। मैं उसका छोरा सूं। अच्छा, अच्छा। घरां सब ठीक ठाक सै? हाँ दादा, सारे ठीक ठाक सै। तू भी ठीक सै? हाँ, ठीक सूं बेटा। पी ले तै। अरे या तो वा थी, जो उड़ै छात पे देखी थी मन्नै, याड़ै भी आ गई। दादा, यो करे तो मैं सिला के रहे, ले और भर ल्याऊं। आय हाय रे माणस मार गंडासे, अत्ता पाणी प्या दे ने। ए हेलो, तन्नै थोड़ी घणी शर्म सै के नहीं? घर तै तो आड़े घाल्या था, और तू आड़े भी वो कुआं खोदण लग गया। मन्नै के कर दिया? क्यों ताती हो रही है न्यू? जे वा मुंह फोड़ के तन्नै कुछ कह देती, तो तेरी तेरी नहीं, म्हारी भी बेइज्जती हो जाती, अक वो उनका मेहमान है। ठीक सै भी तो, फेर कोन्या कहूँ। थोड़ा भोला तो जरूर सै, पर अनाड़ी घणा सै। ले दादा, होक्का भर दिया है, पी ले। अच्छा बेटे। इनके घरां कौन ए राह छा रहा सै? चल, इनके सोनी के घरां पूछूं चाल के ये बात मैं। चल एक बार। अरे सोनी, थारे घरां कौन ए राह छा रहा सै? इसने कई हेट कर ली मेरे गेल्यां, घणी बात ठोके सै यो। रे भाभी, तेरे ताई उस दिन बताया तो था, यो मेरे पापा जी के दोस्त का छोरा सै, जिसते मेरे पापा जी मेरी शादी का जिक्रा कर रहे सै। हाँ री, तेरी इस गेल्यां क्यूकर निभेगी? तू मन्नै घणा कंचना लागे सै। ना री, न्यू ना कहवे, इब्बे तो इसमें घणी सादगी सै। ओहो, तेरी सादगी। न्यू कहवे ना, तू भी उसके प्यार में मरगी। चल, भाई रोई। ठीक सै, उसने इबकी इसा सबक सिखा दूंगी कि किसी गेल्यां बात नहीं मारेगा। चाल री, इब घरां चालां, घणी वार होगी। चल, चल। अच्छा, चल। चालूं नहीं, तेरे गेल्या चालूं। अच्छा री, घरां चालूं, माँ बाट देखती होगी। ओ, लाइट आ गई। बेटा, एक बार गंडासे के रेत ला दे ना। रेत रेत के मैं तो काठ भी दूंगा। सोनी तो गई अपने घरां, इब मौका सै बदला लेने का। उसने बात मारनी इब सिखाऊंगी मैं। रे यो गंडासा तो ठीक ढाल कोनी चलदा। के रासा है, हैं? यो गंडासा तो कती जाम हो गया। मैं बताऊं के रासा सै? घण्यां ने तो चीज बर्तन का भी ना बेरा, न्यू हांडे सै लटके सोड़ टांग कि मैं भी सूं। इसमें कुछ तेल पानी घाल, फिर देख इसकी चाल। याद करेगा मन्ने के कह थी फौजण। हाय हाय रे फौजण, लोग कहा करे हैं, फौजी फौज में, पड़ोसी मौज में। भूख और लाग गई भाई, छोड़ इसने, साले ने हमने के ठेका ही रखा है। हे झंडू का गंडा कौन पाड़ सके है एक में तै? अरे कौन सा है रे, किसी आवाज आई? अरे कोई बड़ तो नहीं गया एक में? अरे रुक जा तेरी। अरे भाजेगा कड़े? अरे किसी आवाज आई रे, प्राण लग रहा है तेरे को। छोड़ दो, बनी का। बनी का, बनी का। भाजेगा, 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 भाजेगा। मेरे हरी। भाजेगा, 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 भाजेगा। सांस चढ़वा दी। ले भाई, बच के लिकड़ गए। नी, मेरा भी नाम झंडू है, जमा मरोड़ द्यूं रे। लाठी नै तेल प्याए पीवे राखूं, एक आधे की तो कुल्ली तोड़ द्यूं रे। कोई बात नहीं, फिर आगे तो फिर देख लूंगा। झंडू का गंडा कौन पहन सके है एक मैं तै। रे डाकियो, न्यू क्यूकर तम पिंडी तोड़े भाज रहे हो, हैं? तू देख ले, गंडे के लावणा लाग का। शुक्र है टांग पर लाग गया, जो सिर में लाग जा है ना, तो तीनों लोग एक के दम दिखा थे। अच्छा रे, इसा कसाई था भाई, गंडा पाड़न की तो मैं भी सोच का था। अपने विचार नै अपने धोरै राख लिए। कसाई देखे, पर झंडू तो तले तले। आओ तै, आज रात नै इसके ईख नै उजाड़ दे, तड़के ही देख के माथा हाथ मार के नहीं रोवै तो। तड़की तो जिब देखेगा, जिब यू रात नै अड़े तै जांदा हो, यू तो दिन रात अड़े सोवै सै। अच्छा रे, रात नै भी अड़े सोवै है? ना तै, हम तनै न्यू पिंडी तुड़वाण के दिखा है। ना भाई, तम ठीक कहो हो। फिर मेरे एक काम ध्यान में आवै है, न्यू करियो, रात नै 10 बजे इस पेड़ धोरै आ जाइयो, मैं भी तमनै अड़े पाऊंगा। ठीक सै? रात भी होंदी आवै सै, अर भूख भी तो कितनी लाग रही सै। पाणी में आग लाणिया तो ला के चला गया होगा, टिक्कड़ खा के नै। हैं? पर इब जाऊं तो जाऊं कुकर? उस पापी नै तो है ना, न्यू चढ़ा राखी होगी सीढ़ियां पे सीढ़ी लाके, 10 मंजिल पे बैठी पावेगी। फिर आड़ै के न्यू बात करे का फायदा है। चाल एक बार देखूं, जिसा मौका होगा उसा फायदा ठा लूंगा। हे मेरे पितर महाराज, मेरी रक्षा करिए। देखो भाई। आंटी, मर गया भूखा मैं तो। ए बेटा, इसी भी के भूख होई, सब्जी बणन भी ना दी। थोड़ा रुक जा, कट तो गई सै, इब बण जाएगी 2 मिनट में। तो भुंडा बनावे से, इसमें नहीं चुपड़ान की जरूरत है, सुथरी फैल गया ये तो। गंठा रोटी तो मेरा असली स्वाद है। अच्छा। टट हो गया भाई। इससे प्यार ना भागा आले नै मिल्या करे सै। तू जाने, अड़े फालतू बकवास कर रही है। उसने देखा क्यूकर गंठा रोटी सूखा ही सूड़ गया। ए बेटी, तो उसका असली स्वाद था। जा री माँ, यो भी के स्वाद था। ए, देखे, मैं तो भूल ही गई। आज घणा ही दूध बच रहा था, मैं तो आड़े ही ले आई। ले बेटी, मैं तो जाऊँ हूँ और काम संभालूँ हूँ। तम रोटी राटी पो के तावली सी इन्हें निमटा दो। ठीक है माँ। ले सुनिए, तू कर ले, मैं चालूँ सूं घरां, ठीक है? ठीक है। तू आण बड़या इस घर में। अरे भागवान, आराम तै बोल, बालक सुन लेंगे। अच्छा, इब तन्नै बालकां तै डर लागण लाग गया। तू किसका डरै था फुलारी? ना ना, इसी बात ना सै मेरी छमक छल्लो। उस छोरे नै तै झूठी साची ला के घर में क्लेश करवा दिया। उसकी बात में ना जावे, वो झूठा है। हाँ, वो तो झूठा है, तू कुण सा साचा है? देख भागवान, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, वो छोरा तै झूठ बोल गया। अच्छा, बैठ जा जिसा है तू, मैं तेरी खातर रोटी ल्याऊं सूं, सूड़ लिए। हैं? अरे या किसी आवाज आई? कोई गादड़ गुदड़ तो नहीं आ गया? झंडू गादड़ की के हिम्मत है, क्यूकर मस्ता जेगा? लाइट मैं इक्के में पसार दूंगा, तेरा ईख का क्यूकर मुंह ला जेगा। हाँ, लाइट तो साले रात का टाइम है, कदे चिपट जाए। हे, झंडू का गंडा कौन पाड़ सके है ईख में से? अब तो गोड्डे टूट गए, ना गादड़ पाया, ना गादड़ की माँ। आए, अच्छा फुद्दू बनाया झंडू तेरा, चाल। करके खाणा भी मौत सै, इस रुखाळ नै भी मार दिया। अरे झंडू, अच्छा बेवकूफ बनाया। ले प्यारे, घेटुआ भी सूख गया, पाणी तो पिए ले। ओह। ओह, रे छोरी निकम्मी, रे दिन में आई भी नहीं, न्यू नहीं पैंडा भर के बिक जाऊं। थोड़ा हाथ छोड़ गया है, चलो कोई बात नहीं, फिर ट्यूबवेल पे तो भर लिए झंडू। ओहो, झंडू पाणी का स्वाद हा बदल रहा है। आज तो घरआळी के जांदे घेसला पड़ना है जाके। बेरा नी कै दिन हो गए पाणी भरया। तिस तो घणी ए लाग रही, थोड़ा और पी लेना। ओ, ले भाई, जी सा आ गया। बासी पाणी जरूर था, लेकिन प्यास में भी पाणी पीण का अलग ए मजा हुआ है। आह, रुक जा, लठ बीच में रहे। ओह। अरे झंडू, नींद सी आण लगी भाई। असल में नींद का भी के कसूर है, सारे दिन हांड हांड के तेरे तो पैर टूट गए। पड़ जा थोड़ी देर। कहीं बन गई बात। ए, आ जाओ, चिट्ट हो गया हो तो। ये तौले आओ। पकड़ो, उठा लो ना। मैं यहाँ पर फंसा हूँ, फंसा लूँ, आ जाओ, तौले, तौले। यू के? रे झंडू, तेरा नाश हो जा, क्यूकर मस्ता गया? अरे तू तो खेत में था ना, सड़िया में कड़े ठा गया? झंडू मेरे, ओ फंडू मेरे, हाँ। साथ में म्हारे तू चल। झंडू मेरे, ओ फंडू मेरे, साथ में म्हारे तू चल। एक पल का रह गया जीणा तेरा, एक पल का रह गया जीणा तेरा, देखेगा ना अब तू कल। झंडू मेरे, ओ फंडू मेरे, साथ में म्हारे तू चल। झंडू तेरे भी तो तू ए साजिया, जीना भी तो तू ए साजिया, जिसका नहीं कोई फल। झंडू मेरे, ओ फंडू मेरे, साथ में म्हारे तू चल। एक पल का रह गया जीना तेरा, देखेगा ना अब तू कल। झंडू मेरे, ओ फंडू मेरे, साथ में म्हारे तू चल। काल देख इब डरता है क्यों, छाती मिला हमसे शामियों। काल देख इब डरता है क्यों, छाती मिला हमसे शामियों। खेत का तो तू दादा बण्या, खेत का तो तू दादा बण्या, रह्या सै इब क्यों बिचल। झंडू मेरे, ओ फंडू मेरे, साथ में म्हारे तू चल। झंडू मेरे, ओ फंडू मेरे, साथ में म्हारे तू चल। एक पल का रह गया जीना तेरा, एक पल का रह गया जीना तेरा, देखेगा ना अब तू कल। झंडू मेरे, ओ फंडू मेरे, साथ में म्हारे तू चल। झंडू मेरे, ओ फंडू मेरे, साथ में म्हारे तू चल, साथ में म्हारे तू चल। रहण दो मेरा, क्यों डराण लाग रे? खत्म तो तम होंदे ही नहीं, और आण लाग रे। ले भाई, इसका तो काम खत्म हो गया, इब नहीं आवेगा यो खेत में कदे भी। बेटे। इब तम खूब गंडे चूसियो, इब नहीं यो खेत में कदे फटकदा है। आ जा तो। भाई।